त जय जोहार, कैसे हो आप मन सब? बने बने संगवारी हो। मैं बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के सुपरहिट गाना के बारे म, यानी कि जीना हे त पीना हे। लोगन मन भाई ये गाना ला बहुत ज्यादा मया दुलार दे हवय और बहुत ज्यादा मया दुलार के साथ रील घलो बनाए हे संगवारी हो। जीना हे त पीना हे के कलाकार वीरेंद्र चतुर्वेदी जी के पीछे राजू पंकज जी हवय, जो कि राजू पंकज जी ह ये गाना ला लिखे हवय, जीना हे त पीना हे। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला यहू बताना चाहत हूँ, जीना हे त पीना हे जैसे कई ऐसे गाना हमर छत्तीसगढ़ म छोड़े हवय, जो लोगन मन बहुत ज्यादा मया दुलार दे हवय। जैसे कि संगवारी हो, राजू पंकज जी के लिखे हुए गाना, यानी कि सुपरहिट गाना, जेन म के संगवारी हो, दई देना वो, मांगत हों मंगनी म, आही मोर सुरता ये मोर जान, अउ कैसे करंव शादी, टूरी के बंगला बड़े हे रे, अउ तोर बर आषाढ़ सावन जैसे सुपरहिट गाना दे हवय संगवारी हो, जो कि हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत गर्व के बात है और नया नाम, नया पहचान दे के काम है संगवारी हो। अब बात करबो संगवारी हो राजू पंकज जी के निवास के बारे म, तो ग्राम गोड़ाडीह के रहइया हरे, यानी कि लोहाटी चिल्हाटी के पास के रहइया हरे संगवारी हो, और एकर थाना अउ तहसील पचपेड़ी पड़थे। और जिला के जब बात करी संगवारी हो, तो पहली मस्तूरी पड़त रहिस हे, मगर अब बिलासपुर पड़थे। और ये जीना हे त पीना हे त के रील के जब बात करबो संगवारी हो, तो 1,35,000 से भी अधिक एमन रील बना चुके हवय, जो कि संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के सबसे सुपरहिट गीत माने जाथे, जीना हे त पीना हे गाना ला। त संगवारी हो, राजू पंकज जी के गाना ला जाके सुनहू और सपोर्ट जरूर करहू, और ऐसने जानकारी के लिए हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और कमेंट में जरूर बताहू संगवारी हो, जानकारी कैसे लगिस।